प्रत्येक नारी एवं पुरुष माने जानिबा दरकार। तेबे आसंतु आज मु नै आसीछि आपनମାନଙ୍କ ପାଇଁ सुंदर सुंदर घरोई देसी टिप्स गुड़िक। आसंतु डेरी न करके आज रही सुंदर भिडियोटी आम आरंभ करबा। नंबर 1, अधिक थकी जाइतिले टिके हालिया लागुथिले किंबा हाथ गोड़ बिंधा हेउथिले सेही समय एक ग्लास उषुम उषुम पानी पी दियंतु। एमिति कले एक चमत्कारी औषध रूपे यह काम करे। आपनकु जदि हालिया लागुथिबा संगे संगे टिके आराम लागिबो। नंबर 2, नियमित किंचित निंब पत्र सेवन कले ज्वर, डेंगू किंबा मलेरिया एवं कृमि जनित समस्या एसबु होई न थाए, बहुत कम होई थाए एवं यह अनेक बीमारी ठारू मध्ये हमको बंचई थाए। नंबर 3, नियमित निंब एवं करंजी दांत काठिरे दांत घसिले बुढ़ा हेबा पर्यंत दांत मजबूत रही थाए। आपण माने निजे मध्ये जानिथिबे पूर्वरु समस्ते निंब आ करंजी दांत काठी घसुथिले, एबे तो समस्ते प्राय ब्रश रो व्यवहार करूछंती, किंतु दांत काठी मध्ये आम दांत पई बहुत भल थिला आगुरु। आ एबे मध्ये आपण माने चाहिले निंब करंजी दांत काठी रे दांत घसी परिबे। नंबर 4, प्रत्येक दिन एलोवेरा जेल सहित अल्प गोलाप जल मिसेकी राति रे आपण माने फेस रे धीरे धीरे मसाज करके लगांतु। सकाळ को मुह धोइबा परे आपण को मुह पूरा सुंदर देखा जाई थाए आ ग्लो मध्ये करि थाए। आपण माने निजे एहा को अनुभव करि परिबे। जदि आपण मानको टिप्स गुड़िक भल लागु थाए तेबे निहाती वीडियो गुड़े छुटिया लाइक करंतु और कमेंट रे पर्यंत जो माने भी जय जगन्नाथ लिखि नाहंते समस्त जय जगन्नाथ थरुटी लिखि दियंतु। आसनु जानिबा टिप्स नंबर 5, पैड पानी पीवा शरीर पई अधिक भल होई थाए, किंतु सकाळ 11टा मध्य रे पैड पानी पी देबा बहुत भल होई थाए। गाड़ी रे जीवा आसिबा कम करंतु, जेते दूर संभव चलिके जीवा आसिबा करंतु। यह आपनक मांसपेशी को व्यायाम करिबो एवं आकर्षणीय मध्ये रखिबो। जेमिति कि आमे माने मार्केट जदि जाउछंती, बाजार रे किछि काम अछि, ताहले आमे जदि आख पाखरे जदि 1-2 किलोमीटर भितर अछि, आमे माने चलिके मध्ये जाई परिबा। सब बेले गाड़ी रो जानवाहन रो व्यवहार कले मध्ये आमे जोटिके जाई परिबा सेठिके चलिके जीवा भल, काहेकि ना हम मांसपेशी व्यायाम होई थाए। नंबर 7, प्रत्येक दिन भोर 4टाରୁ 5ଟା ମଧ୍ୟରେ ଉଠିବାର ଅଭ୍ୟାସ କରନ୍ତୁ। ଏହି ସମୟକୁ ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତ ବୋଲି କୁହାଯାଏ। ସାରା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ରଚନା ଏହି ସମୟରେ ହୋଇଥାଏ। ସକାଳ ସମୟରେ ମନକୁ ଶାନ୍ତି ମିଳିଥାଏ। ଯାହା ପଢ଼ିଲେ ମଧ୍ୟ ପାଠ ମନେ ରହେ। ପାଠ ନ ପଢ଼ିଲେ ବି ଆପଣ ଯଦି ଆଉ କିଛି ଅଲଗା ବହି ପଢ଼ୁଛନ୍ତି, କିଛି ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର ବହି ବି ପଢ଼ୁଛନ୍ତି, ତାହେଲେ ମଧ୍ୟ ଆପଣ ସକାଳ ସମୟରେ ଯଦି ପଢ଼ିବେ ତାହା ବହୁତ ଶୀଘ୍ର ମନେ ରହିଯିବ। जदि शीघ्र शीघ्र चुट्टी को आपण माने पढ़ेबा पई चाहछंती, ताहले चुट्टी रे टिके पियाज रस नियमित लगांतु। एमिति किछि दिन कले देखिबे आपनक केश अधिक बढ़ी जाए। दांत काठिरे दांत घसिबा द्वारा मुखर समस्त स्नायुकोश गुड़िकर व्यायाम होइथाए। दांतर व्यायाम हेबा सहित दांत मजबूत मध्ये होइथाए। तो जो माने भाबुछन दांत काठिरे दांत घसिबा भल नुहे, आजकल तो समस्त आधुनिक होई गलेनी, किंतु दांत काठी आम दांत पई अनेक फायदाकारी। गोटे कप पानी एवं 2-3 खंड अदा को 10 मिनिट पर्यंत ताकू गरम करंतु, फुटांतु। पानी को छाणी चा भलिया पियंतु। दिन को एमिति 2-3 थर पीले आपन को ओजन ह्रास पई यह भल काम करे। जदि आपनकर बारंबार मीठा खाइबा को इच्छा होउची, तेबे आपनक शरीर रे ग्लूकोज कमी जाई थाई पारे। ग्लूकोज रो अभाव दूर करिबा पई आपण महू एवं फलर सेवन करंतु। एथिरे पूरा परिमाण रे ग्लूकोज रही थाए। मधुमेह पई मसला हळदी बा आमे जहाको मसला व्यवहार करछन हळदी, आरोग्य पई आयुर्वेद रे एहार उल्लेखनीय स्थान रहिछि। सेथि पई लोक माने बहु पुरातन कालरू बहुत पूर्वरू हळदी व्यवहार करि आसुछन्ती। धूपकाठी जळेबा पूर्वरू टिके ओदा करदेले बेसी महगी थाए, बेसी समय पर्यंत मध्ये जळी थाए। रसुण सुखी गले चोपा छड़ाई भल भावे गुंड करके रखि दियंतु। डाली, तरकारी, भात एवं दही कड़ी रे एहाको व्यवहार करि परिबे। सूता चादर, टेबुल क्लॉथ, कुशन कवर एवं तकिया खोल रे सामान्य मंड व्यवहार करंतु। एहा द्वारा लोचा कोचा हेबो नाही। इस्त्री करबा परे पुणी नुआ परी देखा जाए।
ଅଇଁଠା ବାସନରେ କିଛି ଲୁଣ ପାଣି ଢାଳିକି କିଛି ସମୟ ରଖି ସେହି ବାସନକୁ ରଗଡ଼ି ମାଜିଦେଲେ ବାସନ ଚମକି ଆହୁରି ଅଧିକ ଚମକିଥାଏ, ଚକଚକ ବୃଦ୍ଧି ପାଇଥାଏ। କାଚ ଚୁଡ଼ିକୁ ପ୍ରଥମେ ଗରମ ପାଣିରେ ଏବଂ ତାପରେ ଥଣ୍ଡା ପାଣିରେ ବୁଡ଼େଇ ଦେଲେ ଶୀଘ୍ର ନ ଭାଙ୍ଗି ବେଶୀ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଥାଏ। ସୁନା ଗହଣା ସଫା କରିବା ପାଇଁ ଗୋଟିଏ ଷ୍ଟିଲ୍ ବାସନରେ ପାଣି ନେଇକି ଅଳ୍ପ ଟିକିଏ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ଆଉ ୱାସିଂ ପାଉଡ଼ର ପକାଇ ଦିଅନ୍ତୁ। ସେଇ ପାଣିରେ ଗହଣା ପକାଇକି ଫୁଟାନ୍ତୁ। ତାପରେ ଭଲ ଭାବରେ ନର୍ମାଲ ପାଣିରେ ଆପଣମାନେ ସୁନା ଗହଣାକୁ ଧୋଇ ଦିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ସୁନା ଗହଣା ପୁରା ଚକଚକ ଆଉ ନୂଆ ପରି ଦେଖାଯିବ। ଆପଣଙ୍କୁ ବଣିଆ ପାଖକୁ ମଧ୍ୟ ସଫା କରିବାକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବନି। ଘରେ ଏହାକୁ ଆପଣମାନେ କରିପାରିବେ। ଶରୀରରେ କୌଣସି ଜାଗା କଟିଗଲେ ତୁରନ୍ତ ମହୁ ଲଗାଇଦେଲେ ତାହା ଆଣ୍ଟିସେପ୍ଟିକ୍ ଭାବେ କାମ କରେ। ମହୁ ଏକ ଔଷଧୀୟ ରୂପେ ମଧ୍ୟ କାମ କରେ। ଥଣ୍ଡା ସମୟରେ ମଧ୍ୟ ଆମେ ତୁଳସୀ ପତ୍ର ସହିତ ମହୁକୁ ସେବନ କରିଥାନ୍ତି। 1 ଚାମଚ ମହୁରେ ଅଧ ଚାମଚ ପାଣି ମିଶାଇକି କେଶରେ ଲଗାଇ ପାରିବେ। 15 ମିନିଟ୍ ପରେ କେଶ ସାମ୍ପୁ କରିଦେଲେ କେଶ କୋମଳ ହେବା ସହିତ ଚମକପ୍ରଦ ହୁଏ। ତ୍ୱଚାରେ ନିୟମିତ କଞ୍ଚା କ୍ଷୀର ଓ କମଳା ରସ ମିଶ୍ରିତ ପ୍ୟାକ୍ ଲଗାନ୍ତୁ। ଏହା ଲଗାଇବାର 20 ମିନିଟ୍ ପରେ ଉଷୁମ ପାଣିରେ ତ୍ୱଚା ଧୋଇ ନେବେ। ଏହାଦ୍ୱାରା ତ୍ୱଚାରେ ଉତ୍ତମ ପରିଣାମ ମିଳିବ। ମାସକୁ 2 ଥର ଅଣ୍ଡାର ହଳଦିଆ ଅଂଶ ଖାଇଲେ ଆମ ଶରୀର ପାଇଁ ଭଲ। ଏଥିରେ ଥିବା ପୋଷକ ତତ୍ତ୍ୱ ତ୍ୱଚାକୁ ସୂର୍ଯ୍ୟକିରଣ ଠାରୁ ଆମକୁ ରକ୍ଷା କରେ। ବ୍ରଣର ସମସ୍ୟା ହେଉଥିଲେ ଧଣିଆ ପତ୍ରର ରସ ଓ ମହୁ ସମାନ ପରିମାଣରେ ମିଶାଇକି ବ୍ରଣ ଉପରେ ଲଗାଇବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ବ୍ରଣ ଦବିଯାଏ। ବିଶେଷଜ୍ଞଙ୍କ ମତରେ ଶୀତ ଦିନରେ ଚା ସହିତ ଗୁଜୁରାତି ଏବଂ ଅଦାର ମିଶ୍ରଣ କରି ପିଇଲେ ଏହା ଆମ ଶରୀରରେ ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକ ଶକ୍ତି ବଢ଼ାଇବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ଅଧିକ ଚିନ୍ତା କଲେ କିମ୍ବା ଟେନସନ୍ କାରଣରୁ ମଧ୍ୟ କେଶ ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ ଝଡ଼ିଥାଏ। ଏହାର ପ୍ରତିକାର ନିମନ୍ତେ ନିୟମିତ ପେସ୍ତା ବାଦାମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଖାଇବା ଉଚିତ। ପାଚିଲା ଅମୃତଭଣ୍ଡା ଫାଳିକୁ ଭଲ ଭାବରେ ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ କରି ସେଥିରେ ଟମାଟୋ ରସ ଆଉ ମହୁ ଟିକେ ମିଶାଇ ଦେଇକି ତ୍ୱଚାରେ ଏକ ଫେସ୍ ପ୍ୟାକ୍ ଭଳି ଲଗାନ୍ତୁ। ଏହି ପ୍ୟାକ୍ ତ୍ୱଚାର ରଙ୍ଗ ସଫା କରିବାରେ ସହାୟକ ହୁଏ। ଯାହା ସବୁ ଦାଗ ଥାଏ ସେହି ଦାଗକୁ ମଧ୍ୟ ଦୂର କରିବାରେ ଧୀରେ ଧୀରେ ସହାୟକ ହୁଏ। ମୁଁ ଯେଉଁ ସବୁ ଟିପ୍ସ ଆପଣମାନଙ୍କୁ କହୁଛି ଆପଣମାନେ ଏକାଥରକେ ସବୁ ଟିପ୍ସ ଫଲୋ କରିବା କଥା ନୁହେଁ। ଆପଣମାନେ ଗୋଟିଏ ଫେସ୍ ପ୍ୟାକ୍ ହଉ ହେୟାର ପ୍ୟାକ୍ ହଉ ତାକୁ କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସଲି 2 ମାସ ଫଲୋ କରିବେ। ତାପରେ ଅନ୍ୟଟି ଆପଣମାନେ ଫଲୋ କରିବେ। ଏମିତି କଲେ ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ରେଜଲ୍ଟ ମିଳିବ। ଏକା ସାଙ୍ଗରେ ଆଜି ଗୋଟେ କାଲି ଗୋଟେ ଏମିତି କଲେ ତାର ବେନିଫିଟ୍ ମିଳିନଥାଏ। କେତେ ଜଣ ଅଧିକ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ଦିନରେ ବାରମ୍ବାର ମୁହଁ ଧୁଅନ୍ତି। ଦିନକୁ 2 ଥରରୁ ଅଧିକ ମୁହଁ ଧୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଅଧିକ ଥର ମୁହଁ ଧୋଇଲେ ତ୍ୱଚାର pH ଭ୍ୟାଲ୍ୟୁ ନଷ୍ଟ ହୋଇଯାଏ, ଯାହାଫଳରେ ତ୍ୱଚା ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ବୟସ୍କ ଦେଖାଯାଏ। ଉତ୍ତମ ଓ ସୁସ୍ଥ ତ୍ୱଚା ପାଇଁ ପ୍ରତି 15 ଦିନକୁ ଥରେ ବାମ୍ଫ ନେବା ଆବଶ୍ୟକ। ବାମ୍ଫ ନେବା ଦ୍ୱାରା ତ୍ୱଚାରେ ଉତ୍ତମ ଭାବେ ରକ୍ତ ସଞ୍ଚାଳିତ ହୁଏ ଏବଂ ଚମକ ମଧ୍ୟ ଆସିଥାଏ। ଟମାଟୋ ତ୍ୱଚାକୁ ସୁସ୍ଥ ରଖେ। ଦୈନିକ ସକାଳେ ଟମାଟୋ ରସ ପିଇବା ସହ ବେସନ ପ୍ୟାକ୍ରେ ଏହାକୁ ବ୍ୟବହାର କଲେ ଦାଗ ଦୂର ହୋଇଥାଏ। ଔଷଧର ଏକ୍ସପାୟରି ହୋଇଯାଇଛି ଯଦି ଏହାକୁ ଏକ ପାଣିରେ ଗୋଟିଏ କପଡ଼ାରେ ଭିଜେଇ ଦିଅନ୍ତୁ। ଏହାପରେ କପଡ଼ାରେ ରୋଷେଇ ଘର ପୋଛି ଦିଅନ୍ତୁ। ଯେଉଁଠାରେ ପିମ୍ପୁଡ଼ି ଆଉ ଅସରପା ଅଛନ୍ତି ଦେଖିବେ ସେଠିକି ଆଉ ପିମ୍ପୁଡ଼ି ଆଉ ଅସରପା ଆସିବେ ନାହିଁ। ଯେଉଁ ସବୁ ଏକ୍ସପାୟରି ଔଷଧ ରହିଛି ଯଦି ଘରେ ତାହେଲେ ତାକୁ ଆପଣମାନେ ପାଣିରେ କିଛି ସମୟ ଭିଜେଇ ଦେବେ ଆଉ ତାପରେ କପଡ଼ାରେ ରୋଷେଇ ଘରକୁ ପୋଛି ଦେବେ। ଦେଖିବେ ସେଠିକି ଆଉ ପିମ୍ପୁଡ଼ି ଅସରପା ଏସବୁ ଆସିବେନି। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଆଉ କିଛି ବଢ଼ିଆ ରୋଷେଇ ଟିପ୍ସ ମଧ୍ୟ ଜାଣିନେବା। ଚାକୁ ଅଧିକ ସୁଗନ୍ଧିତ କରିବା ପାଇଁ ହେଲେ ଚା ତିଆରି କରିବା ସମୟରେ ସେଥିରେ କିଛି ଶୁଖିଲା କମଳା ଚୋପା, ତୁଳସୀ ପତ୍ର, ଅଳେଇଚ ଏବଂ କିଛି ଅଦା ଛେଚା ମିଶାନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଏହି ସବୁ ଜିନିଷ ଚାରେ ପକାଇଲେ ଚା ସୁଗନ୍ଧିତ ହେବା ସହିତ ତାର ବାସ୍ନା ମଧ୍ୟ ଆହୁରି ଅଧିକ ବଢ଼ିଯାଇଥାଏ। ଅଟା, ଚାଉଳ ଏବଂ ଡାଲି ରଖୁଥିବା ବାସନ କିମ୍ବା କଣ୍ଟେନରରେ କିଛି ପୋଦିନା ପତ୍ର ରଖନ୍ତୁ। ଏପରି କଲେ ସେଥିରେ ବିଲକୁଲ ବି ପୋକ ଲାଗିନଥାଏ। ଆଳୁକୁ ଅଧିକ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଫ୍ରେଶ୍ ରଖିବା ପାଇଁ ହେଲେ ରସୁଣକୁ ସବୁବେଳେ ଆଳୁ ସାଥିରେ ରଖନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆଳୁ ଅଧିକ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଫ୍ରେଶ୍ ରହିବ। ଯଦି ଯେକୌଣସି ମିଠା ତିଆରି କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି ତାହେଲେ ଶିରା ତିଆରି କଲେ ଯେତିକି ଚିନି ନେବେ ତାର ଅଧା ପାଣି ନେବେ। ଦେଖିବେ ଶିରା ପରଫେକ୍ଟ ତିଆରି ହେବ।
गरम दिन में जदि बरफ शीघ्र फ्रिज रे जमाइबा आपण चाहूँगी ताहले फ्रिज रे उषुम गरम पानी को बरफ पर व्यवहार करंतु कारण गरम पानी साधारण जल अपेक्षा शीघ्र ठंडा होता है। रसुण कोला को किछि समय फ्रिज रे रखंतु देखिबे रसुण चोपा बाहर करबा अति सहज हो जिवो। जेकोसी ग्रेवी आपण रोषे करूछंती तो सब बेले सोरिष तेल ही व्यवहार करंतु काहे कि ना सोरिष तेलर व्यवहार रे रोषेईर स्वाद अधिक बढ़ी थाए। जदि आपण माने माटी चुली बदल में गैस चूल्हा व्यवहार करुछंती ताहाले आलू पोड़िबा बहुत कष्टकर होता है। जदि आपण गैस चूल्हा व्यवहार करुछंती तेबे आलू को प्रथमे सिझाएकी पोड़ी दियंतु देखिबे आलू पोड़ार फ्लेवर सेतिरे आसीजिवो काहेकि ना सिझा किंबा तेल भजा अपेक्षा आलू को पोड़िकी खाइले तार स्वाद अधिक बढ़ी थाए। रंधा खाद्य को सब समय फ्रिज रे स्टोर करके रखिबा कथा नुहे काहेकि ना फ्रिज रे रखा जाइथिबा खाद्य शरीर ପାଇଁ बहुत क्षतिकारक होता है। आपण जेतिक रोषे करूछंती से सब को खाई देबा ही उचित। बासन कुसन आदि को चकचक करबा पई हेले पाउंस सहित लेंबू रस और लूण टिके मिसाइकी बासन माजंतु देखिबे बासन पूरा चकचक होई जिवो। जदि पाउंस नाही ताले आमचूर पाउडर मध्ये व्यवहार आपण करि परिबे। जदि घरे बुढ़ियाणी बसा बांधि थाए तेबे ब्रश रे फिनाइल लगाई घर कोण रे लगांतु एपरि कले बुढ़ियाणी आ सेठी रहिबे नाही। बेड जदि सुखी जाए तेबे सेथिरे किछि पानी पकै देबे 15 मिनिट पर्यंत ओभन में रखिकी आपण माने तापरे खाई परिबे। शेष टिप्स धनिया चटनी पुदीना चटनी किंबा आंब चटनी करबा समय सबुज रंग बजाय रखा चाहूले से 2 चम्मच दही मिसाई ग्राइंडिंग कर दियंतु तापर फ्रिज रे 2 ରୁ 3 दिन पर्यंत स्टोर कर आपण माने रखि परिबे। शेष पर्यंत आपण माने वीडियो देखिथिबार समस्त को बहुत बहुत धन्यवाद। जदि आपण मानक वीडियो भल लागिला तेबे निहाती वीडियो गोटे छोटिया लाइक करबा को भूलतु नाही। कमेंट रे समस्त जय श्री जगन्नाथ लिखंतु। आज पई एतिकी रहिली जय जगन्नाथ धन्यवाद।